मैं नरोत्तम साहू। तो संगवारी हो, आप सबो झन ला मोर तरफ से, हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल की ओर से आप सबो झन ला पारंपरिक तीजा पर्व के, पोरा के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। तो आप मन आज बहुत दिन के बाद आज हमन हा लाइव जुड़े हन, जो मोबाइल देखा, हमार आवाज आत नहीं संगवारी हो, बता दो। तो संगवारी हो, पोरा तिहार के हमर नरोत्तम साहू जी अउ हमर बंजारे हीरो संग आए हन और लाइव आप मन से जुड़े हन। तो संगवारी हो, आप मन तो जानत हो, 2-3 दिन हो गए संगवारी हो, इतना बारिश चालू करना का। और झड़ी टाइप से होवत, मौसम खराब है, ताकि हमन कुछ शूटिंग नहीं कर पात हन। समय तो हमर मन पास फुल है, लेकिन मौसम टाइम नहीं दे पाते। तो आज छोटे मोटे वीडियो बनाए हन, जो आप मन के लिए मनोरंजन के लिए कल रिलीज होही। तो संगवारी हो, ऐसे वीडियो आप मन के मनोरंजन के लिए बनाते रहबो। और हमर नरोत्तम भाई है, जो कॉमेडी के दाता हर एक झन, जो सुर सम्राट नरोत्तम साहू, जो कॉमेडी के खजाना है, एकर कई एक से कॉमेडी देखे हो आप मन हा। तो संगवारी हो, ऐसे हमर साथ अउ संगवारी भाई है, आप मन लाइव जुड़त जाओ। और तेज बारिश भी हो संगवारी हो, तो मैं ये कहत हूँ संगवारी हो, आज हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल की ओर से जम्मो दाई दीदी बहिनी भैया संगवारी मन ला ये तीजा पोरा त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई है संगवारी हो। ये हमर एक ऐसे छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार है संगवारी हो, जेला आज मनात हन पर्व के रूप में। और आप मन के मनोरंजन के लिए ऐसे कई एक से एक वीडियो बनाबो संगवारी हो, शॉर्ट मूवीज भी बनाबो, बेहतरीन लव स्टोरी बनाबो। बस अतनी बात है संगवारी हो कि शूटिंग के लिए टाइम नहीं मिल पाते, सिर्फ बारिश के वजह से। बारिश 2-3 दिन हो गए संगवारी हो। हमन तो ये सोचेन कि अपन चैनल में आप मन के मनोरंजन के लिए कई एक से एक वीडियो डेली डालते रहबो, ताकि हमर चाहने वाला भाई मन है, हमर चैनल जो सब्सक्राइब करथे, वो भाई मन ला भी मैं कहत हूँ कि उनकर मनोरंजन के लिए डेली ऐसे ही वीडियो डालते हैं। तो आप मन के मनोरंजन के लिए हमेशा डालते रहबो संगवारी हो। आप मन हमर साथ अउ जुड़त हो, नया आदमी भी हो, तो संगवारी हो, सबसे पहले हमर छत्तीसगढ़ी पावर चैनल ला सब्सक्राइब कर लेव, ताकि नोटिफिकेशन सबले पहले आप मन ला मिल जाही। तो संगवारी हो, जल्द से जल्द हमन हा कोशिश करथन कि आप मन के मनोरंजन के लिए कॉमेडी निकालबो, या हास्य कॉमेडी या कोई लव स्टोरी। तो लगातार डलाते रही हमर चैनल में आप मन के मनोरंजन के लिए। गैप नहीं हो संगवारी हो, गैप कब होथे, जैसे अचानक बारिश हो गई या कैमरा वाला पास भी टाइम नहीं मिलिस या मोर पास मिलिस तो ओकर कर नहीं मिलिस, कॉमेडियर कर, तो ऐसे लेट हो जाथे संगवारी हो। लेकिन अब लेट बिल्कुल नहीं होए, एक दिन दो दिन के अंदर में हमर लगातार वीडियो आते रही, ताकि आप मन हमर मनोरंजन लेते रहू और आपो मन के मया दुलार हमन ला मिलते रहे संगवारी हो। और हमर चैनल में आप मन चैनल ला हमर सब्सक्राइब कर देव और हमर छत्तीसगढ़ी पावर के ओर से आप सबो झन ला ये तीजा पोरा पर्व के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। और हमर नरोत्तम साहू जी बैठे, आपो मन दो शब्द सुन लेवव, का कहत तेला। आप मन निराश झन हो संगवारी हो, हम एक से बढ़कर एक वीडियो दिखाएंगे आप मन ला। अभी हमर कार्यक्रम चालू है, वीडियो बनाना, रील बनाना, ये बिल्कुल अभी चलते है। लेकिन आज हमन ह रुक गए में बारिश के नाम लेके, बारिश जस्ट बंद होती फिर चालू करते, लेकिन बारिश थमे के नाम नहीं है संगवारी हो। आप मन निराश झन हो, आप मन हमन ला मतलब मया दुलार देते रहो संगवारी हो। हाँ संगवारी हो। तो मनोरंजन रोकथाम के कोई एक नहीं है संगवारी हो, एक से बढ़ के एक हम लोग तुमन ला वीडियो दिखाते रहो संगवारी हो। आप मन हमला मया दुलार देते रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आप मन नरोत्तम साहू जी कहाथे कि आप मन के मनोरंजन के लिए लगातार वीडियो बनाते रहबो। तो आप मन हा हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेव, अउ नवा नवा संगी भाई हे, उहू मन ला बताओ कि छत्तीसगढ़ी पावर में हास्य कॉमेडी आथे या तो लव स्टोरी आथे। आप मन बिल्कुल एक दिन दो दिन के अंदर में आते रही संगवारी हो, नया वीडियो बनाते रहबो। अउ मुकेश लहरे जी अउ का कहाथे, त आपो मन सुन लेव संगवारी हो। अच्छा अच्छा वीडियो आप मन बर बनात रहबो सर जी, संगवारी हो। का हे, पानी भी जरूरी हे किसान भाई मन बर। अउ किसान के एक ठा वीडियो आने वाला हे, किसान मन के जो दुख तकलीफ हे, ओला हमन हा पिरोए हन अपन माध्यम से, अपन जो ओकर दुख हे जोन हे ना, ओला किसान के दुख ला हम दिखाने वाला हन अभी कुछ समय के बाद, मतलब 2-3 दिन के अंदर शूटिंग खतम हो जाही। एक शूटिंग हास्य कॉमेडी अभी अइसने छोटे से बनाए हन, वो ह कल आ जाही, शायद एडिटिंग में लगे हुए हैं, वो आ जाही आप मन के कल 10 बजे तक आ जाही, सुबह 10 बजे तक। और जो किसान वाला है वो ह शूटिंग होने वाला है, कल शुरू कर देबो, स्टार्ट कर देबो। और वो किसान वाला आने वाला है, मतलब 2 दिन के बाद, तीजा के बाद किसान वाला आप मन ला देखे ल मिल जाही। ओमे ऐसे दिखाए गए हैं कि किसान मन के जो दुख तकलीफ है ना, कतना बेचारा मन हा अतना कमात हे, अउ बाकी अब बता दूँ तो फिर देखहू काला, उही में देख लूहू। अउ बाकी अब हमर हीरो अउ हमर दोनों हीरो तो है ही। तो संगवारी हो, आप मन दया मया राखे रहू। एक किसान वाला बनात हन, जो किसान कतना दुख परेशानी से अन्न ल उगाथे अउ कतना मेहनत लगथे ओमा, कि किसान परेशान में भी हो जाथे। तो सब चीज ला आप मन ला एक वीडियो के माध्यम से देखाबो संगवारी हो। तो ओकर कल शूटिंग चालू हो जाथे, मौसम साफ रही तो। लगातार कोशिश में लगे हन संगवारी हो आप मन के एक मनोरंजन के लिए वीडियो बनाए बर। तो आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, अउ दया मया राखे रहू। फिर लाइव अगले हफ्ता फिर आबो संगवारी हो, आप मन से फिर बात करते रहबो। तो अउ मिलथन संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय हो संगवारी हो।